रीना, यार मैं कितनी देर का बोलण लाग रहा हूँ, तेरे समझ में कोनी आंदी के? सारी समझ में आवै मेरे, ठीक है? तू उसतै दाऊ बोलै भी है और उस गेल फोटो क्यां खातर खिंचवाई तन्नै? यार, तेरे तै मन्नै हजार बार कह राखी, उसतै ना बोल्या कर, मेरे तै बोलणा है तो। यार, तन्नै न्यू बेरा है अक वा मेरे ब्याही आ री है। मन्नै ना बेरा इस बात का, तलाक दे दे अगली नै। तो एक रुक जा यार, मतलब थोड़ा बहुत मन्नै सोचण समझण का भी टाइम दे। एकदम न्यू क्यूकर तलाक दे दूंगा मैं उसतै? दे राख्या, सारा टाइम तेरा ही है। तो मेरी बात कोनी मानने की, तू न्यू बता दे, न्यू ए मुंह बना के खड़ी रहोगी? तन्नै शर्म ना आती खुद तै? दोनों हाथां में लाडू न्यू ना खटा करै जुकर तू राखै है। बेशरम हो रहा। यार रीना, इसी किमे बात कोनी, तू मेरी बात समझती क्यां तै कोनी? तन्नै बेरा है, कोनी बर्दाश्त होती मेरे पै। उस गेल फोटो भी देखूं ना तेरे, आग लागै भीतर में। तेरे खातर होगी ये चीज बर्दाश्त नहीं है, मेरे खातर कोनी। यार, समझूं मैं इस बात नै, कोई बात कोनी, पर थोड़ा टाइम और दे दे मेरे तै। मैं म्हारे घरक्यां तै करके बात और छोड़ दूंगा उसनै मैं। कितना टाइम? 1 साल, 2 साल, कितना टाइम दूं बोल? ज्यादा कोनी यार, बस 2-3 महीने की बात सै, सारे काम सही हो जाएंगे। इतना तो विश्वास होगा मेरे पे। विश्वास घणा है, विश्वास है जब तेरे गेल हूँ, पर इतना भी ना अगर जितना तू करण लाग रहा है। ठीक है यार, सॉरी। इब कान मत पकड़ै। गलती होगी। यार, तेरे तै कितनी बार समझा राख्या, मत उस गेल बोल्या कर, मत इतना घुल्या मिल्या कर। ठीक सै यार, कोई बात कोनी। आज के बाद है ना, अगर उसके गेल तन्नै फोटो भी खिंचवा लिया ना, तो सोच लिए, अपना हिसाब लगा लिए सुथरी ढाल। ठीक है बाबा, कोनी खिंचवाऊं, तू राजी रह कर। अर तू न्यू मुंह बना के खड़ी हो जा ना, मेरा तो दिमाग खराब हो जा है, मन्नै अच्छी ना लागती तू फिर न्यू। तू न्यू बता, अगर मैं किसी और छोरा तै बतलाऊंगी, तेरे पे बर्दाश्त हो जाएगी? काट के दाब दूंगा तन्नै मैं, ठीक है? के बोलण लाग रही है? सही बोलूं मैं, मेरे भी न्यू होवे जुकर तेरे होण लाग रही, ठीक है? ठीक सै तो कोनी आगे तै इसा काम करण लाग रहा, कहण लाग रहे, पां पकड़ूं तेरे। पां पकड़न की जरूरत ना है, आगे शिकायत ना आनी चाहिए बस। ठीक सै। आजा, बैठांगे थोड़ी देर। बैठणा के लागा था, पिज्जा कोनी कहो थी तू, पिज्जा खावांगे। हाँ, चल तो। चल। रजनी है? हाँ माँ। के करण लाग रही बेटा? किमे नी माँ, पड़ी थी, तबीयत सी खराब हो रही थी। फिर बेटी चल दवाई दुआ ले आऊं। ना माँ। बुखार बुखार हो गया के? बुखार तो हो नहीं रहा, पता नहीं चक्कर से आ रहे हैं। कोई ना बेटी, आराम कर ली रोटी पानी खा के ना। रोटी ना खाई सै तो ल्या बना दूंगी तेरी खातर मैं। ना माँ, के रोटी खानी थी और के आराम करना था। क्यों, के बात है? हैं? थारा बेटा प्यार ते बात ही नहीं करदा, ना सीधे मुंह बात करे, ना बैठे, ना बतलावे। इब नू बताओ, मैं अपने दुख सुख की उसने तो बताऊंगी। चलो मानो कि थम माँ जैसा लाड प्यार करो, लेकिन उसका भी तो कुछ ना कुछ फर्ज बनता होगा। ए बावली बेटी, सवेरे बखत तै उठे सै, हर ड्यूटी पर चल्या जा सै, रात नै वारी आवे सै, हार थक जांदा होगा। और इसी कोई बात तो सै कोनी बेटी, भतेरी चाहवै सै तने। के चाहना था माँ इसमें? आवे, रोटी खावे, पड़ जाए। ना नू बूझदा तू ठीक सै, नहीं सै, तन्ने अपने पीहर जाना है या ना जाना, तेरे मन में के बात चाल रही है, के ठीक राखना है यो? देख बेटी, मेरी बात सुन, तू और किमे तो सोचदी हो तो इसी बात सै कोनी, छोरा इसा ना सै, आगी समझ में? मन्ने इसा लागे सै तू किमे और बहम पाल रही सै, अर जै तै बीमार हो रही सै। माँ, और बहम भी ना पालूं, आंदे ही फोन में बड़ जा। जद पूरा दिन वो बाहर रह, तो बाहर फोन चला, मेरे धोरे बैठ के कम तै कम थोड़ा टाइम तो दे मन्ने। तै बिना काम के शक करेगी, अर मन्ने बेरा सै घर में रोला करेगी फिर, किमे आणी जाणी सै। अर एक बात तन्ने बता दूं, छोरा इसा ना सै मेरा, समझदार सै, सारी सोचे सै। अच्छा, घणी ढीली देही नै छोड़ के नै क्यूकर बीमारां बरगा हाल बना लिया। यही तो बात है ना माँ, कि कोई कितनी भी अच्छी सास हो, अपने बेटे में कमी काढे ही कोनी, कमी तो बहुआं में ही होया करे। बेटी, मैं तेरे में भी कमी ना काढदी, मन्ने दोनों अच्छे लागो सो, पर मैं नू जाणू सूं, कदे घर में रोला ना कर लियो तम। माँ, मैं रोला ना करना चाहती, जदे मन्ने तेरे ती बताई, मन्ने ठीक कोनी लाग रहे थारे छोरे के लक्षण। तम एक बार समझा के तो देखो उसने। हाँ, मैं समझा लूंगी, तू माड़ा मन ना करे, मैं उसने ऐसा समझा दूंगी। अर तू कहंदी हो तो मैं तेरे आगे समझा भी दूंगी, धमका भी दूंगी, ठीक सै? हैं? अर रोटी पानी टेम पर खा ले, अर जै कहंदी हो तो तन्ने इब्बे ले चालूं, चाल डॉक्टर के। ना माँ, मैं ठीक हूँ, थोड़ा आराम कर लूंगी ना, थोड़ा ठीक सा लगेगा मन्ने। तू राहुल धोरै फोन कर ले, हैं, वो आ जाएगा बीच में, तन्ने दवाई दुई दुआ ल्यावैगा। इसी मेरी वो चिंता करता तो आज मन्ने नू रोणे पड़ते क्या? उसने कोनी मेरी चिंता, चाहे मैं मरूं या जीऊं। कौन इसा आदमी सै जिसने अपनी लुगाई की चिंता ना होंदी? घणी ए चिंता सै उसने। अच्छा, अर तै यो कीड़ा काढ दे दिमाग में तै। देख बेटी, घर की लुगाई वा लक्ष्मी होया करे, जो अपणा घर नै सोच समझ की प्यार प्रेम तै अर सुथरे ढाल राखै। इसा नहीं होणा चाहिए अक छोटी छोटी बातां पै आदमी पै बहम कर ले, शक कर ले। माणस नै तो बहुत घणी चिंता होया करे, बाहर की भी अर अपनी नौकरी की भी, हैं, अर फेर घर की भी। माँ, कितने दिन हो गए मन्ने इस घर में आए हुए, थम मन्ने आज तक नहीं समझे। जे मन्ने उस पर शक ही करना होता, तो मैं आज लग इस घर में कोनी टिकूं थी, कद की अपने घर भाग जांदी। मन्ने भी बेरा कि शक का कीड़ा जब दिमाग में घुस जा ना, तो घर कोनी बसे करदे। लेकिन माँ, मैं के करूं, कुछ दूरियां ऐसी आ रही है म्हारे रिश्ते में, मैं शक करने पर मजबूर हो रही हूँ। समझ नहीं आ रहा के करूं। तू छोड़, पहले तो तू ठीक हो जा, आसंग कोनी तेरी, ठीक सै? अर दवाई पाणी लेके आराम तै सो जा तू, मैं देख सारा घर का काम निपटा लूंगी अलग अलग। अर जिब तू ठीक हो जाए ना, जिब सारे काम कर लिए, अर मैं उसने अच्छी तरह समझा दूंगी बेटी। काम तो माँ मैंने कर दिया था, बस थम एक काम कर दो, मेरे सिर में गरम करके तेल लगा दो, दर्द हो रहा कसूता। हाँ, तेल लगा दूंगी। और बता, हैं? मालिश कर दूंगी मेरी बेटी के करड़ी करड़ी, चैन हो जाएगा। मन्ने बेरा सै, मालिश करूंगी ना, मेरे गोड्यां में सो जाएगी तू। ठीक सै माँ, करूँ मैं इतना। तेल कर ल्या ताता, आज उड़ै पौळी में लगा दूंगी। हाँ, कित चाली महारानी? घेर में जाऊं थी। घेर में जाती, सवेरे बखत तो उठ्या करे। तन्ने बेरा मैं सवेरा खेत में जा रहा, रोटी ना चाह ना पाणी ना किमे। फिर तम के पहली बार जा रहे हो, रोज ही जाओ खेत में तो। आज के हो गया? तो रोटी लेके तो आ सके थी। देखो स्याणा, घर का काम बतेरा हो जाए, रोटी पाणी लेके आऊं अर इतने तम आगे। तो घर का काम करणा तू एकली सै के, नू बता। करणा तो मन्ने एकली ने पड़ै है, और कौन करे है? सारा घर का काम तो मैं ही करूं, वा तो हाथ लगांदी कोनी इतना। क्यों? क्यों का क्या मतलब है? पूछ लियो क्यों तो। अच्छा, मैं बूझदा अच्छे लगूंगा, हैं? तुम मन्ने तो कहंदे अच्छे लगो नी, सारी हाण मन्ने मन्ने टोके जाओ, के बात? तो मैं तन्ने कह सकूं स्याणी, और किसने कहूं, नू बता। न्यू बता, इस घर में बहू बना के ले आया था कि नौकरानी बना के ले आया था? तो घर का काम में नौकरानी हो है के? तो कितना करूं, खेत में भी मैं ही जाऊं के? उसने भी ले जाया करो एक आधी बार। एक बात मैं बताऊं, घणी बोलण लग गया आजकल तू। घणी बोलण लागी, और राहुल तो सवेरे लिकड़ लिया, शाम नै आवे। वा महारानी हाथ लांदी कोनी, मैं चल जाऊं खेत में भी, घरां भी, घेर में भी, क्यों? फिर उसका तो कल ब्याह होया होगा। फिर? इब लग भी तू काम करया करती, तेरे पैरां नीचे क्या आ गया? तो कल ब्याह होया तो इसका मतलब किमे करे ना? ब्याहली तो मैं भी आई थी, दूसरे दिन काम लगा दी तमने। हद होगी, तेरा तो काम पर रोणा हो गया भाई। काम पर रोणा हो गया? मैं तो एक काम कर ले फिर, खेती छोड़ के घरां बैठ जाऊं, ले घर का काम कर लिया करूंगा। मन्ने तो कोनी कह्या घरां बैठ जाओ। तो रोटी टाइम पे मिलती कोनी। न्यू करया करो, सांझ वाली रोटी ले जाया करो, सवेरे खा लिया करो। मेरी सासू वाली, डांगर सूं मैं, बासी रोटी ले जाऊं। तो मारे क्यों है? न्यू बता नहीं, और 4 बजे रोटी पा दोगे, भूखे सो था मैं। भूखे सो है, तन्ने बेरा जमींदार आदमी बखत तै रोटी खाया करे। हाँ, सारी हाण रोटी, रोटी, रोटी। ना। सवेरे भी, शाम ने भी, दोपहर ने भी, इन्ने कामां में लगी रहूं। ये काले हाड कर ल्यूं कमा कमा के नहीं। तू उरा महारानी बनी बैठी रह। किसने कही है? तो 9-10 बजे तो आई जो ताम, इतने गरम रोटी बनी पावे। गरम कद सी खुआई, आज लग याद आओ तने। कदे ढंग से रूह सिर बात भी कर लिया करो, सारी हाण सो अच्छा कोनी हुंदा। कर राखी मन्ने रूह की बात, रूह वाले काम करे है तू। काम करे, मैं तो सारे काम करूं, समझदे कोनी मन्ने तो। कोई बात करनी थी, वा भी भुला दी। टाइम देख्या के हो रहा है, इब तू बाड़ा में जाएगी। तो जाऊं तो की, घर का काम ही निबड़े। लोगां की लुगाई सवेरे 5 बजे उठ के बाड़ा काम करया हो है। लोगां की लुगाई तो इसी भी है जो घर ते बाहर भी कोनी निकलती। उनकी रीस करेगा के? तन्ने बिठा दूं उसी समझड़ुआ के ने, महारानी बनाई दूं, औरां की रीस करेगी। और लुगाई तो काम भी करे, उस काम की रीस कर लिया करे। हाँ, मेरे कर्मां में कड़े है जो शीशा के भीतर बैठूं। इसे कर्म तो भगवान ने लिखे कोनी, मेरे तो लिख राख्या सब दिन नौकरां की तरियां काम करना और सुननी थारी। इब रोटी घाल लेगी, कोन घाले? इब घेर में जाऊं के रोटी घालूं नी, और बता दो। घेर का आग लगा दे, भूखा मरूं सवेरे का। ठीक है, शाम ने भैंसां दूध ए कोनी देवेगी, बिना नीरा चारे खड़ी रहण दे, मन्ने के है, पानी बिना तिसाई मरण लाग रही वे। माँ तो न्यू है कोनी भी घेर कानी चली जावे, बैठी देखे जाओगी। बूढ़ी लुगाई काम करेगी, शर्म तरीके तू मर ले भीतर ना, रोटी घाल दे। जब कहण लाग रही है रीना, कर लेंगे ब्याह। कद कर लेगा? कितने दिन और देखूं बाट? यार, तेरा तो कसूता काम हो रहा है। तू तो हर बार याए बात कहवै है, जब भी मिलण आवै है, तेरा कसूता काम हो रहा है, घणा कसूता काम हो रहा है, तो मन्नै मार दे जान तै। क्यों मार दूं? न्यूए प्यार करूं तेरे तै मैं। हैं? करे है तू प्यार। तेरी इन बातां तै मन्नै हांसी आ जा, मेरा सारा छो एक तरफ हो जा है। तो यार, फिर मैं तेरे तै प्यार करूं रीना। हाँ, करे है तू प्यार। प्यार करता हो ना तो उसने छोड़ देवे और मेरे तै ब्याह कर लेवे। तो छोड़ दूंगा। कद छोड़ेगा? लास्ट डेट जो तेरे तै मन्नै वादे कर राखे हैं यार। ये वादे है ना, तेरे इधर आए रह जाएंगे। तू तो मेरी एक भी बात ना मानती। जो तेरा एटीट्यूड सै ना, इसे न्यूए राखे तू। तन्नै एटीट्यूड बहुत दिखे मेरा, प्यार नहीं दिखता। असल मेरा प्यार क्यों दिखेगा? प्यार तो लुगाई का दिखे तन्नै। आया बड़ा एटीट्यूड दिखावे है। हाँ, तेरी तो ये बात सै। अरे वा बीच में कित तै आगी, जब तेरे तै कह राखी उसका नाम ना लिया कर तू। देख, टाडे तो इसी ढाल है, जो तू उसका घणी नफरत करे है, और उसका नाम आते ही तेरा फेस पे जो स्माइल आवे है ना, मन्नै सारा बेरा है। तेरा तो है ना, खामखा का यो दिमाग फितूर बढ़ रहा सै। फितूर क्यों ना बढ़े यार, घरां वा बिठा राखी है, बाहर मेरे तै मिले है, कोई मतलब है यो? ठीक सै, तो फिर अपना आपे लिकड़ जाएगी यार, वा टाइम आण दे। पर तू तो है ना। आ लिया तेरा टाइम, दिखे मन्नै कौन सा टाइम आवेगा यू। अरे मैं जाती दिखूंगी, मन्नै बेरा है। तू तो तावला हाथ जोड़े दिखेगा मन्नै। अरे इसा भूंडा मुंह ना करया कर यार, तेरा आगे हाथ जोड़ूं मैं, मान जा। तू ना यार देख, मैं तेरे तै दूर भी ना रह सकती और तेरे गेल भी ना रह सकती ना हालातां तै। देख, जो तेरा काम सै ना, यो ही मेरा काम है यार, मैं कोनी रह सकता तेरे बिना। तू न्यू बता, के होवेगा इब अपना? कुछ होवेगा कि न्यू लड़दे मरदे रवांगे सारी उम्र? क्यों? कोई बात कोनी। और देख, एक बात और, मैं तेरे ते लड़न लाग रहा हूँ और तेरे खातर लड़न लाग रहा हूँ। मन्ने तू ही अच्छी लागे है यार। तो या हालात मेरे गेल हो रही है, मैं दूसरा बाबत ना लड़ती तेरे गेल, ठीक सै? ठीक सै यार, इब इस गुस्सा ना थूक दे। थूक दिया। चल ना इब। हाँ, न्यू बता के खा के आओगी? पिज्जा तो खा लिया था, इब मोमोज खाऊंगी, चल। ठीक सै फिर खा लिए, मैं के नाटूं हूँ और कुलदीप धोरै फोन कर दियो, चलांगे तो ना बन जाएंगे। अरे ना, एक बात और यार, तू रुस्या ना कर, मन्ने अच्छी ना लागे तू। तो इसे काम करया क्यों करे कि मन्ने रुसना पड़े? अच्छा ठीक सै, तो बाबा कोनी करूँ आगे ते इसे काम। ठीक सै ना? ठीक सै। अच्छा, पनीर वाले खाओगे कि मोमोज? वेज मंगवा ले। ना, पनीर वाले वे इतना अच्छे लागे है, आज तू वेज में बड़गी। अच्छा। ये टेंशन तो माड़ी ही है। माड़ी तो सै, पर करां भी तो के, जे किमे खुल के बात बतावे, बेरा लागे आपां ने, फिर तो किमे समाधान करां ने, किमे बतांदी भी तो कोन्या, भीतर भीतर घुटी जा सै छोरी। कोई तो बात है, अगर कोई बात नहीं हो ना, तो इतनी दुखी कोनी होगा। सही कहण लाग रहे सो। मन्ने तो उसकी बातां तै बेरा लाग गया था, अर मन्ने तो घणी ए पूछी, न्यू बोली ना माँ, किमे बात कोन्या, बस थोड़ी आसन सी कोन्या रहती। अरे आसन का तो हमने भी बेरा है, भी थोड़े दिन इसे चाल रहे हैं, तो न्यू थोड़ी होया करे है, भी एकदम तई हंसदा खेलता बालक उदास रहण लाग जे। अर फिर देख, उठे जाने के बाद भी वा खुशी ही रहा करती, खुशी, मौज तो। हाँ। उरे थी, उरे भी देख, भाजदी दौड़दी, हंसदी कूददी रहा करती। इब्बे के बिजली पड़ गई सी, को सी बात सै, वा बता के क्यों कोन दे, या समझ में कोनी आ रही। यही तो बात है ना, इब न्यू बताओ, अपनी रजनी तो इसी है कि कोई रोंदा होवे ना, उसने भी हंसा दे। अरे सारी हाण हंसमुख रहण आली छोरी एकदम तै न्यू कह्या करे है ना, फूल क्यूकर मुरझा जा है, उस ढाल मुरझा रही है। अर देख, उसकी चिंता चिंता में ना, मन्ने तो अपना किम्मे अच्छा कोन्या लागता ना, जी तो इसा करे है, इब्बे जाऊं उसके धोरे अर पूछूं, बेटा, बात बता मन्ने के सै, न्यू देखी कोन जा म्हारे तै। अच्छा, एक बात बता, वा तेरी तेरी है के? मेरी भी बेटी है, ठीक? जी तो मेरा भी कोन लाग रहा, ना खाण ने जी करदा, ना किते जाण ने जी करदा, ना किते काम करण ने जी करदा, फिर करूं के? एक बात बताओ, न्यू अंदर अंदर घुटण तै के काम चालेगा? अरे किमे फूट के बताओ तो सही भी, या बात सै। क्यों रे, बेरा कोनी उसका। छोरी के समझ में कोनी आ रही। और के तो बात जिद बने, उठे जा ही बात बने, बैठा के पूछी जा। ये फोन पे वीडियो कॉल कर ले है, तो भी वा है ना, मुरझाए चेहरे पे बात करे है। खुशी तो सही कोनी उसके चेहरे पे। संस्कार तो आपां ने दे राखे सैं उस ताईं। वाही बात है ना, कितना कुछ भी हो जाओ, पर अपने ससुराल की बात अपने मायके में कदे नहीं बतानी। बस उन्हें संस्कारां पे चाल रही सै वा। अर स्याणा, मन्ने न्यू लागे है, बात है ना, कोई छोटी मोटी कोन्या, किमे घणी बड़ी बात पावेगी, जिबे वा बतांदी कोन्या। एक बात बताऊं तन्ने, माँ है ना, माँ एक दोस्त हो है बेटी की, ठीक है। माँ नै अच्छी ढाल बता सके है, लेकिन वा तेरे ते भी लको के राख रही है, तन्ने भी पूरी बात कोनी बता रही। मैं तो बाप सूं, मेरे आगे तो ना बताओ, लेकिन तन्ने तो बता सके है। के करूं तो मैं, उरे जिब आ पढ़्या करदी, तो किमे भी बात होंदी ना छोटी मोटी, जे किमे कोई कुछ कह देंदा, तो सीधा आके कह्या करदी, "माँ, आज या बात नू होगी।" इब बेरा कोन्या, इसी के मटमैली पड़ रही सै, जो किमे बतावे कोन्या। इब बगैर बताए तो देख, सुपना तो आवे कोन्या मन्ने, के भाई या बात हो रही है, मैं जाके किमे समाधान कर दूं। अर देख, वैसे तो एक माँ सूं, मन्ने इस बात का भी बेरा है कि बात जरूर सै, चाहे बेशक वा ना बतावे। रजनी, के बात होगी? जागण क्यां तै लाग रही है, सोई कोनी? सोऊं तो जद, जद मेरी आंखां में नींद हो। रजनी, के बात सै के? अगर के बात है तो मेरे तै बता दे। बात तो बहुत है, पर नू सोच रही कि शुरुआत कहाँ तै करूं। मेरी कसम खाइयो कि तम मुझे कदी धोखा नहीं दोगे। हाँ रजनी, के कहण लाग रही है? मैं क्यों धोखा दूंगा यार तेरे ती? इसी किमे बात कोनी। मेरे अलावा कोई भी लड़की थारी जिंदगी में ना है? तू किसी बावली बात करण लाग रही है। अर नू देख ना, 2 बज रहे रात के। अर तन्ने इब ती ये बात सूझण लाग रही है। कौन है या? रजनी, इनका मन्ने कोनी बेरा। अर है ना, ये मैसेज इंस्टाग्राम पै आ रहे उस तरह। रजनी, मैं तेरे तै ठीक कहण लाग रहा, मेरा फोन दे, ठीक सै। क्यों? जब तेरा इसकी गेल कोई रिश्ता कोनी, तो डिलीट क्यां तै करे है तू? तो फिर मेरे मैसेज ना है, तेरे तै जब कह दी मेरा फोन होणा, कोई और ले ले है। कौन ले ले है? कौन करे है दूसरे के फोन में इस तरह की बात कि जान मैं तेरे से प्यार करूं, अपनी बीवी ने छोड़ दूंगा मैं तेरे लिए? तो यार मेरे कोनी मैसेज ये। मैं पागल दिखूं के? मैंने थारे लिए क्या कुछ कोनी करया। सब कुछ बर्दाश्त करके मैं इस घर में पड़ी हूँ सिर्फ थारे खातर। और तुम क्या करो हो? पागल हूँ के मैं? मेरा फोन दे दे। डिलीट क्यां तै करो हो? जिब तुम्हें वापस आ जाओ तो चले जाओ ना उसके धोरे, दे दो ना मन्ने तलाक। मन्ने किते कोनी जाणा, और अपणा है ना चुपचाप सो जा, ठीक सै? तू पीछे तै ये इंक्वायरी करे के, ठीक है? थोड़ी बहुत शर्म तो रह कोनी रही। थारे रह रही है शर्म, अपनी लुगाई होंदे सुआंदे तुम दूसरे धोरे जाओ हो। मेरी बात सुन, एक तो ना आराम तै बोल ले, खामखा है ना वे सुन लेंगे ना, के सोचेंगे? सुन तो लेण दे, लग जाण दे उन्हें बेरा कि उसके पूत के लक्षण किसे हैं। मेरे लक्षण किसे ना सै, अपनी जबान ने बंद कर ले, समझ गई? मैं अपनी जुबान बंद करूं? चल, तेरे से के बात करूं मैं? अरे, के बिगड़ी पड़ी छे? कौन कौन एक बार? माँ, किमे बात कोनी माँ। खोल ना जाके गेट। हाँ, के हो गया? क्यों काटने लाग रही सै रात में? माँ। दुनिया सुत्ती पड़ी सै। वो मैं घर ऊपर बेरा के पटाखड़ा पड़ा सै। नू कहूँ हूँ, मैसेज देख लिए, किरा किसके देख लिए, नू कह तू किसे छोरी से बात करे है। माँ। आई, तन्ने इतना ही भरोसा कोनी तेरा आदमी? के भरोसा करूं माँ मैं इस पे? तन्ने ब्याह की जा रहा सै यो। अर अपना आदमी भगवान बराबर होया करे, तू जमाए। माँ, देखिए, दोनों के साथ में फोटो भी है। अब किसी नॉर्मल आदमी के लिए तो फोटो कोनी खिंचवाई जा। मेरी बात सुन बेटी, कोई ऑफिस में छोरी होगी। माँ, कोई कोनी होंदी है। माँ। एक बार तो पूछ तो सही। इसने करना मेरे पर शक, ठीक सै? इसका शक दूर कर दे ना, तो ये वो छोरी आगे नहीं फोटो बात करा इस गेल एक बार, इस नंबर पे बात कराओ। बात से कर लिए, रात ने तो सो जाओ, तड़के कर लिए बेटी। इब माँ, मने इबे करनी है, मिलाओ ना फोन। बेटा, ना दिया कर किसे छोरी छारी ने फोन पर। माँ, एक बार कहे ना फोन मिलाओगा। नहीं, तो चैन तो मार। ठीक सै। मर जा गया, उल्टे काम करे। क्यूकर घर में देखिए, सारी दुनिया सुत्ती पड़ी सै, अर तम यो नारद जगा रहे, तमने शर्म नहीं आंदी? माँ, तू कोई बात नहीं, तू जागा। बेटा, मेरी बात सुन। देखे, घड़े फूट के ठेकरे मिल्या करे, जै पीहर जाके बैठगी ना, हांडा का रोंदा ढकणी चून घाली। आगी समझ में? बहू घर का चांदणा होया करे। मन्ने भी किमे न किमे रोल लाग गया तेरे में। तू भी नकर्मा, घर में कलेश ना करया करे। अर क्यों खिंचा करे फोटू? के सुथरी बहू रही घर में? माँ, तू भी इसकी मेर लेण लाग रही है। तन्ने विश्वास कोनी के अपणे बेटे पे? बेटा, मन्ने विश्वास सै। अर रही बात, ये सारे फोटू सै ना, ये इसमें तै हटा दे फोन में तै। इसका मन नै नू तसल्ली होनी चाहिए अक इस्से का सै बस। ठीक सै माँ, हटा दूंगा। आ जाके तू सो जा। खामखा मैं बाबू और जाग जा। के नींद आवै सै बे, हैं? बाबू की, तन्ने बेरा सै कड़ती रोले सुना, माँ तो मगा ले, बेरा के हो गया? रजनी, ए बेटी। माँ तू सो जा, कि मैं बात कर जा। रोला ना करियो बे। ठीक सै। इन टांगड़ियां नै डालेगी। हाँ भाई, सांझ नै के खड़द हो रहा था वो? बाबू तन्ने बेरा है, रोज का काम है इनका तो। करड़े काम हो गया भाई। करड़े के हो गए? अर मैं कहूंगा नै, फिर तैं भी गुस्सा ठाओगा। मैं बेकाम के एक दो धर दूंगा इसके, मानना। धरे दे रे। अरे, आ तो ना तो खुद पड़े, ना हमने पड़न दे, ना पड़ोसियां ने पड़न दे। तो बाबू, इसका पैरां नीचे के चल रहा है? बैठ किन धोरै, समझा दे इसने। विनोद नै उलाहणा दे दिया सै मेरे पहला, बोला, "ताऊ, करड़े काम कर दिए भाई, तो हमने नींद आवे कोनी आंदी है।" तो उलाहणा देंगे, गाम के बीच में घर हो गया। बेरा, क्या तेरा माजगी में तो बेरा पाड़या होगा। ये वा तेरे आली बोडिया है, बतावै थी, मन्ने तो के बेरा बाबू। नु कहे अपना राहुल की गलती सै। दूसरे किसने कह ले, अच्छी बात कोनी होंदी भाई, रात नै खामखा झगड़ा कराना। तो तैं समझा बाबू। मैं तो इसी जी में होगी, सांझ नै बांगा ठा के दोनों आंख टेक दूं रे। फेर नु कह दे, बहू पै भी हाथ ठावै सै खामखा। बाबू किसी बात करे है, बहू पै हाथ ठांदे भी अच्छे लागांगे, आपणे नै समझा तू। अरे गुस्सा गुस्सा में हो जा, बात ले आंदा हूँ, तेरी माँ तै बात करूंगा। माँ तै के बात करेगा बाबू, उसे ले लेना आडा हाथी, नु कोनी सुधरै वो। लेना पड़ेगा भाई, नु पार ना पड़े। रोज का खड़दू है यो। एक आध दिन की होया करे तो मैं चल कोई ना हो जाया करे घर में। इन्हें तो हम नाक में दम कर रखा सै। छुट्टी आला दिन भी कदे खेत में जाके कोनी देखा बाबू। क्या असर देखेगा? छेद भर ले सै अपना निफरा में। वैसे इसने तो या नौकरी पा री है, कंपनी में जाऊं। बाबू बेटे खूब फुर्सत में लाग रहे सो बात करण में। के फुर्सत में लाग रहे हम, तन्ने के बेरा कोनी, रात ने के खटेबा कर रख्या था। भाई, मेरी बात सुनो, देख, सांझ नै मन्ने समझाया भी था, उसका दो चार रैपटे भी मारे थे, 2 बज रहे थे रात के, हैं, रात में राणी गायन करण वाला कौन सा मतलब सै? अर मन्ने समझाया था, टींगर का फोन में उसने छोरियां के फोटो देखे थे। छोरियां के फोटो? फोटो? हाँ, इब तू नू बता, पढ़ी लिखी सै आजकल की, हैं? अर फोनां तो जिब्बे देख ले सै, अक इसमें के आ रहा सै, के लिख रहा सै, के वो हो रहा सै। तो इस टींगर में इतना दिमाग सै कोन्या। फिर भी मन्ने तो वा बहू ए धमकाई थी, मैं कहा, "क्यों घर की खामखाई उड़ाई, तड़के घरां फोन कर देगी ना, तो मुश्किल में आ जाएगी, पीहर बैठ जाएगी, कित्ते जोगे।" नाश हो जाएगा सब क्या है का, सारा पाणी फिर जा, कित्ते जोगे कोनी रहवांगे। तो नाश तो इब भी हो ही रहा है बाबू यो। देख। माँ नू कह फोटो देखे थे। देख बेटा, तू तो इब्बा किमे कहिए ना, एक तो जेठ सै, जेठ का नाता तो बाप बराबर होया करे वो भी। अर छोरे ने बैठा की, अर तू करड़ा करिए, आगी समझ में, किमे दो चार मैं कहूंगी। देखा उड़े की रो बात डट जा, जै या बात खिंड गई ना रिश्तेदारियां में, तो यो रायता संग बाणा मुश्किल हो जाएगा। म्हारे तो समझ में नहीं आती, म्हारे घर में के चाल रहा, के नहीं चाल रहा, भगवान जाणे। थारे घर में यो चाल रहा सै, बढ़िया खांदे पींदे सै, बढ़िया काम धंधा लाग रहा, बढ़िया मकान बन रहा सै, टिक्की कोनी खाया जांदा। बता। ये पेदनी आले पां ठा रखे जी टींगर ने, गलती तो सारी अपने टींगर की सै, ये बहू ने के कह दूं? अरे महाराज, छिक्का खोटा तो किसने कहवां? फिर ये फोटो फाटो क्या था, म्हारे समझ में आती, के करेगा फोटो आगा? बता। मन्ने समझाया था, फूल वर्गी बहू ल्या राखी सै, लाखां में तै एक छांट की ना, अर टिक जा टींगर है। बोला, मन्ने किमे करया ए कोनी, किमे करया ए कोनी, ऑफिस में छोरी सै, काम करे सै, फोटो खिंचवा ले तो के बिजली पड़े सै। नु तो क्यों खींचा भाई? ठीक सै, ये बना रहा था, ना खंडाओ। अच्छा, थोड़ी सी चाय बना के ल्याऊं सूं, तन्ने भी ना पी सै, मन्ने भी भाई सुन। चाय पीने के काम करे सै। तो चाय पियो कोनी बेटा, रोटी बनाने लाग गई, तो रोटी खा ली जा। ठीक सै माँ। और या तो सही वो। या तो बहू भली सै। भला तो ठीक सै। आराम से। ना एक फोन खुड़का दे ना, सारे जने थाना में पावां री बे। मसा डटी है, डट जा। अरे इब्बा के देर होगी सै, जै न्यू चाली गया, तो यो काम भी हो जाएगा। ते घर ना तो फोन नहीं करया हुआ ना बहू ने, कदे घर ना फोन खुड़का दिया हो। इब्बा तो किमे कोनी करया सै, ना वा खाट में तो उठी सै तड़के की, आराम तै सुती सै, बल्कि उसने तो राहुल ने मारे उसका दो तीन रपटी। देख, कसूर भी इसका और मारे भी उसे का। तो नुए तो कहा कर, बोले, आराम आ, कुर्ती दे काटूं, वो रहा सही हो। ये छोरे का नाश आ रहा है, कदे। नास कोनी। घर के उल्टे लग गया करे ना, जब नुए होया करे सै, होनी लगा रखी है ना। अरे उल्टे तो काहे के लगवाओ सै? बता, ये बालक सै, इन्हें समझा दिया, ब्याह दिया, थ्या दिया। नू देखना चाहिए, अपना घर गृहस्थी कर लिया, अपना बढ़िया ढाल है। अर के सुथरा काम धंधा लाग रहा, बढ़िया तनख्वाह लेण लाग रहा है। अर म्हारी बहू तो सुथरी होगी के कोई? पर जिब्बे तो कहा करे, ऊँट पर चढ़ो कुत्ता नू ही पाड़्या करे, और कुकर। आण दे छोरे, मैं बताऊंगा, दिखा। कुत्ता तो बेरा कोनी पाड़ेगा के ना। पाड़ लेगा। अगर नू ही गाड़ी चाल लगी ना, कुत्ता पाड़ लिया, तसली तो पाड़ेगा फिर। हाँ, घेर का तो सारा हो गया। रजनी, पूरे घाम में क्यों बैठी है? देख कितना जोर का घाम आ रहा है। बस वैसे ही बैठ गई थी। वैसे बैठ गई थी? न्यू तो कोनी बैठे। अरे यो के है? चूड़ी जाड़ी किन्ने जा रही है तेरी? चूड़ी? चूड़ी किसके नाम की पहनूं? किसके नाम की पहरूंगी? के बात रजनी, तेरा सुहाग भाग रहा, उसका नाम की पैर। जीजी, नाम नाम का है वो। जे वो सही होंदा तो आज मन्ने ये दिन ना देखने पड़ते। किसने बताऊं मैं जाके कि मेरे ऊपर के बीत रही है? कौन समझेगा? अपने घर ने भी फोन कोनी कर सकूं। मैं समझूंगी तने, मेरे तै ज्यादा कौन समझ सके है? किसने के, और तू बिगाना ने बताओगी? कोई भी बात है नी, तू मने बता, मैं तेरे गेल हूँ। लड़ाई कर ली के आज उसने? लड़ाई कर ले, गुस्सा कर ले, मार ले, मेरा कोई दिक्कत कोनी, लेकिन तन्ने भी बेरा है, अपना आदमी किसे गेला बांटा कोनी जांदा, और मेरे में वा हिम्मत कोनी। हाँ बेबे, कहवे तो तू ठीक है, फिर कर भी के सका, घणा ही समझा लिया, मानदा तो कोनी वो। न्यू कह्या करे, एक दिन उसका भी ठोकर लगेगी, आखिर में तेरे धोरै आणा है। तू इतनी चिंता ना करे, रोवे ना, और सारा सिंगार करया कर, सुथरी रहया कर बिल्कुल। मैं तो सही रहूं, ठीक है, उसने जिसका होना रह, लेकिन मेरा हक भी तो मन्ने दे, मेरी गेल भी तो प्यार तै बात करे, मन्ने समझे, मुझे अपनी बतावे, आखिर मैं भी तो उसकी लुगाई हूँ। देख रजनी, तू रोवे ना, लुगाई का दुख लुगाई समझे करे, वो सारा दुख मैं समझू, तू चिंता ना करे, सारी बात ठीक हो जाएगी। कद ठीक होवेगी? जिब अपना रिश्ता हाथ तै निकल जाएगा। माँ बापू ने समझाना तो चाहिए वो कि यो जो करण लाग रहा है सब कुछ गलत है। न्यू बता, माँ बाबू के उसने न्यू कहवे, तू आपकी लुगाई ने छोड़ के दूसरियां कने जा? कोई माँ बाप इसी शिक्षा ना देवे। बालक ही गलत होया करे, गलत हो रहा है वो, उसका ठोकर लागेगी नी, आखिर में उरे आओगा वो, कित जाओगा? के कमी है जीजी मेरे में? मैं तो अपनी तरफ तै कोई कमी भी ना छोड़ती। उसने राजी राजी रखूं, सारा काम आगे आगे करके दूं, फिर भी मेरे अंदर कोई कमी है के? ना, तेरे में कोई कमी कोनी, यो सब कर्मां का खेल है। जितना लिख राख्या नी, वो भुगतना पड़ेगा, इसने कोई कोनी टाल सकदा। अर तू रोवे ना, देख कितनी तेज धूप हो रही, चक्कर आ जाएगा तने। खड़ी होके छाया में तो बैठ जा, चल खड़ी हो। किमे रोटी राटी खाई है कोनी? मैं तो घेर में चली गई। चिंता ना करे राहुल, सारे काम ठीक हो जाएंगे। ये ठीक हो जाएंगे यार। नू बता, ये कुकर विश्वास दिलाऊं उसने मैं, अक मैं तेरे तै बात ना करता। के बताऊं मैं तो इब, तू सोच या बात तो क्यूकर मानेगी वा। यार, मैंने तो नू भी कही थी, अक मन्ने बात ना कर राखी है, या तो किसी और ने बात कर राखी है, ये समझ में ना आंदी। तू उसका नाम ले दे ना, तेरा वो फ्रेंड नहीं है रोहित, उसका नाम ले दे कि उसकी गर्लफ्रेंड है। किमे न किमे तो सोचना पड़ेगा, यह बात कहनी पड़ेगी यार, ना तो दिमाग खराब हो उसका जाएगा। फोन खराब हो रहा था, उसने मेरा फोन तक ली थी। हाँ, सही कह तू यह बात, यो सोचना पड़ेगा। मेरे तो टेंशन ज्यादा हो रही है, आगे क्यूकर मिलांगे, तेरे पे पूरी नजर रखेगी भी तो वा। यह तो बात है यार, मैं भी नू सोचण लाग रहा हूँ, ये तो नू लगा ले, बहुत खमे बात हो गई अपनी। इब चुप्पे बैठा रहोगा के? कुछ बोलेगा कि ना? के बोलूं यार, इब उसके घर के आने की कहवै है। तन्नै उसकी टेंशन है और खुद की टेंशन है, मेरी कोन तन्नै टेंशन? तड़के की आई बैठी हूँ तेरे धोरै, उसकी गाण लाग रहा है। तो यार तू अगर इतनी टेंशन है ना, तो उससे गैल घर बसा ले अपना, मेरे धोरै मत आया कर। यार सुन, के कहण लाग रही है तू? जब मैं तेरे तै बताण लाग रहा यार, खामखा ए भड़कण लाग रही है। तो भड़कण की बात है यार, जब भड़कूं हूँ। तेरा तो कसूता काम है यार, ये तेरे तै ना बताऊं तो फिर नू कहैगी मेरे तै कोई भी बात ना बतांदा। ये तेरे तै बता दी तो नू मुंह बना के भाजण लाग रही सै। तो और के करूं, तड़के की उसे की सुणन लाग रही हूँ मैं, वा नू, वा नू, उसके घर के आवेंगे, फलाना आवेगा, दिमाग खराब कर राख्या है। अच्छा ठीक सै, तो कोनी कहंदा फिर मैं, उसके घर के भी आओगे तो कह दूंगा मैं, अक मन्नै कोई मतलब ना, ले जाओ अपनी नै, फिर तो राजी सै? हाँ, फिर ठीक सै, कह दिए साफ, चल जाएगी। ठीक सै यार, ये इस मुंह नै ठीक कर ले। ठीक हूँ मैं, चल। चल। पहला तो इसी इसी बात करेगा, खुद मूड खराब करेगा। गाड़ी नै भी कहे मालिक नै बदलवानी पड़ेगी, वो काम चल कोनी। कै दिन घड़ा घसी रखूं इसके लिए। अरे के हो गया अमीन? काका राम राम। राम राम भाई। ठीक सो? हाँ जमा ठीक ठाक। किन्नै जाके हो? बस नू ना जा था रै, बलबीर कान्ही बोलना थे। बोला, आ जा थोड़ी घणी बार बैठ जाइए, होक्का हाक्का पी लिए। हाँ, वे तासां खातर बुलांदे हों। हाँ। अच्छा काका, मैं नू कहूँ था। बता। घर कान्ही ध्यान सै कोन्या किमे? भाई, मैं तो भी घर तै आया सूं। काका, वा बात ना कहंदा मैं, अक थम घर तै आए हो। मन्नै किमे ध्यान सै कोन्या उस घर कान्ही। भाई, ले बस सारे पड़ोसियां नै बेरा पट रहा है भाई, तू तू मैं मैं म्हारे घर में हो जा सै। होगी थी लड़ाई सी बालकां की। काका, वा लड़ाई नू ना हुई। देख, औरां तो बेरा ना हो, बाकी मैं राहुल की रग रग तै वाकिफ हूँ, वो गलत चलण लग गया। भाई अमीन, वो कह था सोनू भी, उसका फोन में फोटू फाटू थे भाई, किसके थे। और भाई, ये ब्याह दिया था दिया, ये उसनै और लोग नै समझणी चाहिए, ये बालक तो सै, कौन समझा दिया। हैं? थम जी हो नहीं, थमनै बिठा के नै समझा सको, अगर राजी मान जाए ठीक सै, नहीं थारे हाथ में डोका सै। भाई, उसकी माँ नै भी खूब कही सै, नू कोन कसर कोन छोड़ी, और वो मन्नै मिल्या ना सै, ना मैं के कसर छोड़ूंगा भाई कहण में। मेरी काकी कहण में और थारा कहण में बहुत फर्क सै। वो तो नू सोचै माँ सै, कोई बात ना, टाल दूंगा, लेकिन थम गुस्सा करोगे ना, तो तन्नै बात कुकर बेरा पाटे बता, तन्नै भी और की और बाहर और घणी हो रही, सुन रही है। काका, बात नू सै, जड़ै वो लाग रहा है ना, अच्छा। उसकै सारै मेरी डायरी सै। अच्छा, उसमें तो या गाड़ी लाग रही थी। हाँ। अच्छा रे, या तो बड़ी बात होगी रे फिर तो। और उसका डेली का काम सै छोरी नै लेके जाने का। भाई, तो भाई नाश होगा भाई। नाश कोनी, भला बखत संभाल लोगे ना, तो ठीक रहोगे। भाई। नहीं, ढूंढ तो उजड़ेगा, जेल में भी जाना पड़ सके है। मिलण दे राहुल नै, नू थोड़ी उसे की चालेगी। खाल तार दूंगा, डोग्यां तै मार मार के, मार मार के नै। और तन्नै चोखा भाई सही करया, मेरे कानां में कोर काढ दी। मन्नै तो इतनी ही सुनी थी छोरे भाई, मन्नै के जमा नाश हो रहा है। और जे तेरै बात ना जचे, तो कुआं मेरे गेल चल पड़िए बैठ के, तन्नै आंख्यां दिखा दूंगा। वो कहा अगर आंख्यां देख्या सबर हो जाए। हाँ, मैं सबर हो रहा सै भाई। और तू मेरे बालकां जिसा है सै भाई, तू के झूठ बोलेगा? या तो पड़ी दिखै सै जो न्यारी जो बात सै, ये वो सारे कंपनियां बेरा पटिया सै, रोज बैठा के ले आवै सै, रोज ले जा सै। नू बता, सुबेरे कै बजे जागे? फेर एक दो बता ना तो कही होगी, समझा कोनी के प्यार तै। मैं तो जी ना आवै सै, नू कह तू म्हारे बीच में ना पड़े, तू तेरा काम तै काम राख। भाई, दूसरा खून मुंह कै लाग जा ना, नू ही जी ना आया करे। अच्छा, एक बात बता, उसका ड्यूटी का टाइम कै बजे हो? घर तै तो बखत तै लिकड़ जिया सै। कंपनी ऑफिस है, वो 9 बजे खुले है, वो घर तै 7 बजे जा ले, थमनै भी 7 तै भी पहले 6:30 लिकड़ ले है। फिर? नू कह दे, मन्नै तो बोल्या, मैं तो लेट हो जाऊंगा। वो 1.5 घंटे, 2 घंटे, तन्नै बेरा कड़ै जा, होटल में जा। जिब्बे तो कई पूछां ना, नू कह दे साला के मेरे पीछे क्या है मैं, हैं? हाँ, वो पीछे नू तो लागे। नू लागे सै भाई, कि उनकी मार तै बेसे ले जा जोड़ के ना। काका देख, मेरा काम है थारे ती बताना, समझाना। भाई, ये बात थारी सलाह है, के करोगे? कानां में काढ दी ना, बेटा तेरा भला हो, तन्नै मौज कर दी। हैं? ठीक सै भाई, तन्नै बता दी। ठीक सै। रोटी खा ले, भूख लाग रही है। क्यों, उस राणे ने कोनी दी जिसके धोरै गए थे? तेरा दिमाग खराब सै के? या ए बात सै तेरे दिमाग में, हैं? तो मानते क्यों नहीं कि या बात सच है? तेरै समझ में कोनी आंदी, हैं? के करके मानने की, न्यू बता दे तू, के चाहवै सै? मैंने, हैं? के गलत कह दिया मैंने? दो दिन में तम आज बड़ रहे हो आके। के गलत कह दिया मैंने? काम ना करूं? के काम है? रात ने के काम होया करे? काम दिन में होया करे ना। मैं न्यू कहूं तेरे, चुप हो जा बस। ठीक है, दिमाग खराब ना करे। गलत ये तो कई बार समझा ली मन्ने। क्यों हूँ मैं चुप? मेरे हैं? बता। अरे, के बिजली पड़ी सै ऊपर रात ने, हैं? अरे, पड़ जाया करो, पड़ जाओ। माँ, मन्ने किम्मे नहीं कही है, मन्ने आते साथ या बात कही, मखा रोटी खा ल्या। न्यू कह उस रांड धोरै कोनी खा के आया। माँ, न्यू तो पूछ ले, दो दिन तक कड़ै थे, दो दिन में आज आके बड़े हैं ये घर में, और ना मेरा फोन उठांदे, ना मेरे ती बात करते। राहुल, ऑफिस का कोई बाहर भीतर का काम हो गया होगा, तू भी हद कर रही है। के काम हो गया ऑफिस का रात रात में? माँ, जे काम होगा तो फोन करके बता दे, फोन भी कोनी करा राहुल, तेरी अच्छी बात कोनी है। तो भाभी, न्यू बता, ओड़ै काम कोनी होंदा मन्ने? तो काम मानना इतना काम है? जमा करवा ले फोन ने। यो भी काम है तेरा घर का। आज ते पहले तो जमा कोनी होया, ये फोन जमा भी होण लाग गए। माँ। कब तै होण लाग गए? एक बार जवाब तू तो के चाहवै? तू एक काम कर, अपणे घर ने चली जा। क्यों चली जा? आड़े रहेगी या, आगी समझ में? जै चली भी गई ना, तो तन्ने बेरा पाट जाएगा, टेम पर टिकड़े कोई ना दे। ना माँ, रहण दे। कब तक धमकावेगी और कब तक धमकी तै ये रिश्ता चालेगा? ठीक सै, मैं भी अपने माँ बापू ने बुला लूंगी फोन करके। बुला ले फिर, मन्ने डर लागे उनते? बावली हो रही है। उनते कोनी, तमने इस रिश्ते ते भी डर कोनी लगता कि अपना रिश्ता खराब हो जाएगा, टूट जाएगा यो? फिर तेरे तो रे के बात सै? रजनी, हैं? ये छोटी छोटी उस तै आगे भी जिंदगी सै। तो तुम छोड़ क्यों नहीं देते उसने? क्यों नहीं आ जाते मेरे धोरै वापस? देख ले भाभी। रजनी, छोटी छोटी इसकी या सोच सै। छोटी छोटी बातां खातर घरां नहीं बताया करदे। मान जाएगा यो। मन्ने बेरा सै छोरा, तू या कड़ी खंडा के मानेगा? अर जै या बात रिश्तेदारियां पहुंच गई ना, तो समेटनी इतनी भारी हो जाएगी, जुकर लामण तै घाघरी भारी होया करे। बस माँ, इसते कहण का कोई फायदा कोनी। इसने बाहर ही स्वाद आवे दूसरी लुगाइयां में। अगर मेरी गेल्यां नहीं अच्छा लगता तो बता देना, मैं कह दूंगी अपने माँ बापू ते, दुआ देंगे तलाक। लेकिन एक बार बस मेरी गलती बता दे, मैंने अपने रिश्ते में कमी कहाँ रखी है? अच्छा, न्यू बता, तन्ने इस घर में के कोनी मिलता? किस चीज की कमी सै? प्यार की, आदमी की, जो धोरै बैठ के कदे टाइम को मैं तेरे ते प्यार ते बोल्या था ना, आते साथ मैंने के कही थी, रोटी खा ल्या। तन्ने आंदे साथ मेरा दिमाग खराब करया के? तो न्यू तो बता के जाया करो, दो दो दिन कड़ै रहो। तो तेरे ते बता तो दे, कंपनी का काम ना करूं। राहुल, घणा इतना ना उछले। अच्छा, के तो बोल बाला रह जा। तू भी इसकी मेर ले ले माँ। दोनों के दोनों कुआं में पड़ जाओ, ना तो माँ ने थाप दे, ना बाप ने, ना भाई ने। अरे घर की इज्जत होया करे लुगाई, पर ना, ना तो या लुगाई टिक रही, और ना तू। सही कहा माँ, तम भी मेरे में ही खोट काढ़ लो। असल में गलती मेरी या है कि मैं फालतू में चिल्लाण लग रही, लड़न लग रही हूँ इनके लिए। अगर यहाँ तै चुपचाप झोला ठा के अपने घर ने चली जांदी, जिब शायद थारी इज्जत सही रहंदी, फिर शायद थारी इज्जत इस घर में ही रह जांदी। रजनी, क्यों बावली बावली का बात करण लाग रही है तू? राहुल, सुथरी ढाल घर बसा लियो नी, के धरी इन लड़ाइयां में रोज की रोज। तो पर भाभी, मैंने तो किमे कही भी कोनी। तू कहंदा भी कोनी। इसने कौन समझा देता मैं? इसने घणी समझावां, तू कहंदा भी कोनी, सुणदा भी कोनी। मेरी बात सुन बेटा, इतनी तो मैं भी कहूंगी, घर तै बाहर बहू नहीं जांदी। म्हारा सारा काम करण लाग रही घर का, म्हारी इज्जत करण लाग रही। और बेटा ने के चाहिए रे? माँ बापां की इज्जत करण वाली बहू आ जा, उसतै बढ़िया भागवान होंदी है कोन्या, हैं? दोनों रल मिल के रहण लाग रही। बता, लड़ाई तो दौर जिठानियां की होया करे, तो फिर थारी धणी बीरां की हो सै। तो फिर माँ, ये और इसते फालतू प्यार ते कुकर बोल्या करे, ठीक सै? तो ये भी इसका मानने का के मतलब था तेरा? तो फिर इब इस नाम दे साथ के जवाब दिए मेरे ते? अरे तो लुगाई की भी सुण। इब या रोटी घालण गई सै, तो जब भी घाल के ल्या सके थी। तो पूछा ही होगा उसने भी दो दिन किन्ने था? न्यू कोनी कही, न्यू लिया उस रांड के धोरै नहीं खा के आया। बेटा, जब न्यूए थारी खटपट रह गई ना, तो माड़े पूड़े खाओगा तू इस बहू के हाथ के। ठीक सै माँ, हाँ, मन्ने राखणी भी कोनी। ये तेरे बूढ़े मुंह कर करके ना बोलण आले सै ना, ये बोल, ये तो इस बहू का चुभा सै। सुधर जा, माणस बण जा। राखणी क्यों कोनी? तू ए ब्याह के ल्या राखी है इसने उरे, आपे कोनी आ रही। इसी बात का ना, जिस दिन या घर तै चली गई नी, तन्ने आपे बेरा पड़ जाएगा। ठीक सै भाभी, कोई बात कोनी, चली जाएगी तो मेरा पीछा छूट जाएगा। दिमाग खराब कर दिया आंदे साथ। अरे कित बड़ रही है? सुणै सै के? हाँ, के हो गया? बेरा कोनी, भीतर तै लिकड़ भी आया करे, न्यू देख लिया करे, कोई आवै है कि जा सै कि। फेर इब काम मैं करूँ थी, ठाली थोड़ी बैठी थी। के हो गया, न्यू कुकर सांसम सांस हो रही सो? कहूँ, छोरी का फोन आया था। रजनी का? हाँ, रजनी का। हाँ। और वा तो के बताऊं तन्नै, समझ में कोनी आ रही उसकी, तो समझ तै बाहर हो रहा है। रो की ना आरा चढ़ गई। ठीक है। मैं थारे तै कहूँ थी ना, जरूर किमे ना बात बड्डी ए पाओगी, अर उसने अपणे आगे बताई कोन्या, नहीं तो वा सारे टाइम हंसण आली न्यू एकदम तै कुकर रोवेगी। देख, ये मेरे बर्दाश्त कोन्या होती, न्यू करो ना, उसके धोरै चालां, एक बार जाके बेरो पाड़ ल्यां, के बात सै के नहीं। तो तू न्यू क्यों करे है? तड़के चालांगे आराम तै, ठीक है, और तड़के तन्नै मिला ल्याऊंगा। बाकी है ना, कड़े तम न्यू कह दो, मन्नै यो काम हो गया, यो काम हो गया, मेरे तो बर्दाश्त कोन्या होती ना इब। के करूँ, मेरे समझ में कोन्या आता। सब कामां की टाल, तड़के छोरी के चालांगे, ठीक है? खेत में भी कोनी जाणा और भी काम कोनी करणा कोई। तमने बेरा है, रात सुत्ती सुत्ती नै जुंजाल भी सही आया मेरे ताई तो। जाणे रजनी घणी बुरी हालात में सै, अर रोण लाग रही है बैठी, अर आज फोन आ गया ना उसका। एक बात बताऊं, इन दीदां नै फोड़ लेगी। कै दिन हो गए तन्नै न्यू करदी आणी, हैं? देखूं जिद सुबक दीप आवै है, कोई है ना, इस चेहरे पे खुशी भी ले आया करे। जिसकी बेटी दुखी हो, वा माँ कुकर खुशी ले आओगी चेहरे पे? मानूं सूं, तम भी बाप हो उसके, पर माँ का काळजा तो बस इसा ही हो अपणी औलाद खातर। उसकी आंख्यां में कदे मन्नै एक आंसू कोनी देख्या, अर आज वा न्यू सुबक सुबक के रोवै है, तो मेरे पे के बीतती होगी। वा बात मानूं हूँ, लेकिन थोड़ा है ना, काळजा करड़ा भी राखणा चाहिए। लुगाई नै इतना जम्मा मोम की ढाळ भी नहीं होणा चाहिए, ठीक है? चौधरी और तै फोन करके पूछ लेंदे, कम से कम वे ही किमे बता दे भी के बात सै के नहीं। चौधरी कने भी बात करी थी मन्नै, चौधरी नै बोल्या जी इसी तो कोई बात कोनी। इब बता के बताऊं? स्याणा, आजकल दुनिया घणी समझदार हो रही सै। न्यू सोचै, जे किमे तै बात बता दी, तो कड़े ये आड़ै आ खड़े होंगे। मन्नै बेरा है, उननै भी अपणे आगे सच्चाई कोन्या बताई। अर देखियो तम, उड़ै चालांगे ना, जरूर बात किमे और पाओगी। फिर वो ना बतावेंगे तो हम जावां कोनी के? म्हारी छोरी कोनी? अर जिब म्हारी छोरी दुखी है, तो म्हारा जाण का हिसाब सै, हम जावांगे अर मिलांगे, बैठांगे, बात करांगे उनतै, के बात सै। सही कहण लाग रहे सो। जी तो मेरा ऐसा ही करै था, चल इब्बे चली जाऊं, पर जे तम न्यू कहो हो, भाई तड़के चालांगे, कोई ना, रात रात और टपा ल्यूंगी रोंदी रांदी, और के सै। एक स्यात में है ना, सरसम हथेली भारी कोनी होया करे, ठीक है? हर चीज नै टाइम चाह्या करे है। इब ऊं भी लेट हो रहे हां, इब जाण का टाइम कोनी, अर सवेरे है ना, टाइम तै चाल पड़ांगे। जे भगवान एक आधा छोरा दे देंदा, तो न्यू तो हो जांदी के अपणी बेबे का हाल चाल पूछ आंदा, किमे बेरा पाड़ लेंदा। एक बस छोरी छोरी सै, अर या ही बेरा कोन्या। अच्छा सुथरा परिवार टोहया था आपां नै तो, कोई चीज की कमी कोन्या थी, फिर इब के बिजली पड़ गई सी। ले भाई, इस लुगाई का भी समझ में कोनी आवै, बार बार समझा दी, कोई बात कोनी, सब कर्मां का मिले है, ठीक है। और मैं एक बात बताऊं हूँ, मैं तो बैठूं बैठक में, और रोटी बन गई हो तो रोटी घाल लेइए। ठीक सै, बणा राखी, बैठो तम। ठीक सै। न्यू बताओ, म्हारी छोरी नै के गलती कर दी? किमे कमी सै इसमें, अर गलती कर राखी है, वा बताओ। गलती या है माँ, ठीक सै, काल शाम की ये बात सै, मैं तो रोटियां की कही थी, ठीक सै, तू तो डाका करके बोलै सै यार। रोटियां ऊपर तो इतना बड़ा बखेड़ा कोनी होया करे। इससे तै पूछ ले बाबू, मैं तो किमे कहंदा भी कोनी। पूछ ले एक बार इससे तै। भाई, घर में रोला बुझाणा हो ना, तो 10 मिनट पाछे रोटी खा सकै सै आदमी। रोला करणा जरूरी हो सै के, न्यू बता दे। चौधरी साहब, या बात मैं मान ए कोन्या सकूं नै, के रोटियां खातर रोला होया सै। बात तो जरूर किमे और सै, तम बतांदे कोन्या। चौधरी, इनकी किटपिट कई दिन तै चाली सै, ना ही तो फूटकी किमे या बताती साफ साफ, अर ना यो टींगर बता रहा। अर न्यू कहा करे, हर समस्या का समाधान होया करे सै। तो माँ, मेरी बात सुण, या न्यू कह्या करती, अक उस छोरी नै गैल नहीं लेगा, ताके मन्नै उसकी टाल कर दी। ये और कर विश्वास करया करे, फोन भी दे दियो मैं इसनै, अगले भाई से फोन का किमे शक सै तो। बेटा, न्यू सै देख, लुगाई की जात इसी होया करे है। एक बार जे पेट पै आ गया ना, अर मन में बहम पड़ गया, तो वो तावळा सा नहीं जाया करे है। तम समझो, तमने थारा घर बसाणा है। देखो, तम तो समझाओ थारी छोरी नै, अर हम समझावांगे इस टींगर नै। अर समझा भी घणे लिए। घर का मुखिया आदमी का यो ही काम होया करे, घर नै बांध के राखे। पर आजकल के ना तो टिंगर मानै अर ना आजकल की बहू सुणै किसे की। तो चौधराणी नू बतावै नै, चल बात किमे हो भी गई छोटी मोटी, दोनों की गलती होगी, तो या कौन सी बात होगी? ले जिब्बे थपड़ा के रहियो। ये तो गलत बात सै चौधराणी, देख, ये तो हमनै भी अच्छा काम ना लागै। लुगाई कै मार दिया, भीत कै मार दिया, अर नकटा हो रहा है। बहुत बार समझा लिया, भाई बहू पै हाथ ना ठाया कर। अर तू नू देख, हम के पिटवा के राजी सां, इब इनकी रात नै लड़ाई माचै, तो के करां, नू बता दे उस टाइम। हम तो जी भूंडे लागां धोरै जांदे रात नै भी। रात नै कोई तो सोया करै, ये बांगड़ बजावैं जी। इन तै हम परेशान कोनी, हमारे पड़ोसी परेशान हो रहे सैं। बेटा रजनी, ये चुपचाप क्यां तै खड़ी है? के बात सै, किमे तू ही बता दे। माँ, एक बात बता, आदमी का के तुक बणै है दो दो दिन घर तै बाहर रहणे का? मेरे तै फोन पे बात भी कोनी करै, नू भी कोनी बतावै कि कहाँ जा रहे, कहाँ नहीं, के काम करै है। अर चल ठीक है, मान लिया कि ऑफिस का काम करै, वो घर बैठ के भी तो हो सकै ना। बेटा, बोल दे कोन्या इब तां, के कहण लाग रही सै या? या कड़े गलत कोन्या बोलती। माँ, या राजी होणी चाहिए, मैं तो घरां कर ल्यूंगा, फेर तो लड़ाई कोनी करेगी। इसनै राजी राख लेगा तो राड़े नै कोनी होगा। भाई, किते जाओ तो दी, फोन फान ठा ले, बता दे, उड़ै जाऊं सूं। के जुलम हो सै भाई? चौधरी साहब, बात सै नू, जे देखो, म्हारा फर्ज था समझाण का, हम समझा द्यांगे। अर जे फेर भी थारै किमे समझ में नहीं आती, बोझ लागे म्हारी बेटी, हम तो म्हारे घर नै ले जांगे इसनै, पर नू कोन्या लेके जावां। 10 आदमी तो म्हारे गाम में तै लेके आवांगे, थारे उरे के बंदे कट्ठे करांगे, अर बिचौलण है, उसनै भी बुलाऊंगी। ना जी, किसी बात करो, कोई बात कोन्या, समझा दें छोरे नै। अरे और कोन्या करा आगे इसी हरकत। और सुनो, अगर म्हारी छोरी कोई कसूर कर भी दे ना, काट के दाब दियो, हम थामनै न्यू कोनी कहांगे कि यो के कर दिया। देख ले रे, ओ निकम्मा, तेरे खातर सुणनी पड़ै मन्नै ये। तू ही बड़सर चाल जा रे। कौन के कह दे मन्नै? ठीक सै, बस, ये बात बढ़ाण में कोई फायदा कोनी। अर बेटा, अपणा उरै किमे काम धंधा देख ले, अर किते बाहर जाण की ना ऑफिस ऑफिस की किमे जरूरत कोनी। ये घर में ही राड़ रहवै सै तो, तन्नै आवै तो सही काम, हैं? तू तेरे तरीके तै घर में बैठ के कर ले। अर जी, छोरे की ओर तै हम माफी मांगां सां। ना चौधरी। आगे तै कोई शिकायत नहीं आण देंगे। हाथ ना जोड़े ना, बेटी ब्याह राखी सै हमनै उरै। पर एक बात बताओ, जिसकी बेटी दुखी हो जाएगी, वे माँ बाप का कोई जीणा होया करै है के? थारी भी तो बेटी सै, तमनै भी तो ब्याह राखी होगी। सब किमे समझां ना जी। अरे इन छोटी छोटी बातां तै ना घर उजड़ जाया करै, बार कोनी लाग्या करै घर उजड़दे। बेटा रजनी, देख, या तो सही है जी। इब दिए समझा, ऐसी कोई बात कोन्या होवै नै, अर फेर भी जे किमे बात हो जे, तो म्हारे धोरै फोन कर दिए। हम तो नू ही चाहवां बेटा, सुथरी ढाळ अपणा घर बसा। और जी, हर एक बात भी पीहर में नहीं पहुंचाणी चाहिए, चाहे छोटी सी बात हो जी, बे फोन भिड़ा दे। चौधरी साहब, किसी बात करण लाग रहे सो? थारे ये रोला चालते नै कितना टाइम हो गया। अरे वो भी आज फोन करया था काल तमनै, जिब हम आए सां, ठीक। रजनी, बेटा, जा, रोटी सब्जी बणा दे। ना, ना, चौधराणी। ना जी, रोटी तो हम खा के आए थे, अर इब कोनी खावां, म्हारी वा बस लिकड़ जाएगी, फिर हम चालां। ठीक सै, चलो। ठीक है चौधरी, ध्यान अच्छा जी, रखियो, ठीक सै, राम राम मानियो। ठीक सै जी। देख, इतनी दूर तै आए सां, पर इब क्या सुणागा यो, ये तो चल। कोई ना, न्यू कहा करें, हाड़ा सुलझ गी तो भी बहुत ठीक सै। बड़ा और खामखाई की माँ वो कर लिया, ड्रामा हो जाए, पहले पंचायत लिया कि ये दाबे कितने दिन दाबेगी, न्यू बता दे मन्नै। तो के करूं? एक दिन बेरा जरूर पटेगा। ये पंचायत की कहां साग लेके आगे तो मुश्किल हो जाएगी। इब सुलझ गी ना, इतना जोर जोर का ना बोल ले। तन्नै तो सिर बदल रखा सै। हाँ, मन्नै तो मंडासी मार रखी है, मेरा सिर को ले हर सफाई तार दे बातां की। मेरा तो सिर चौबीसी का चौधरा सै, मन्नै तो सारे सिर पर धर राखे सै। कम भी कोन्या चौबीसी तै। देख, समझाण में कसर तो छोड़ दी कोन्या। हर तेरे पर समझा जा, तू समझा ले। सिर पर ना बैठा कर, तू भी कम ना सै। कदे ऊं तो धोरै बिठा के बाळकां नै बतळावै कोनी के मैं अक आ जा भाई, न्यू करणा सै, न्यू ना करणा सै, हैं? अर मन्नै ही लाग जा सै देण। ओ बेशरम हो रहा, कितनी कहूं इसनै, न्यू बता दे। 6 महीने का बाळक सै, समझा दे इसनै, ब्याह दिया, ब्याह दिया, मरा हो सो होगा अपने। ठीक सै, इब समझा दिया तो समझ जाएगा। रोटी राटी खाणी सै तो ये ढूंढ के ताला लाग जाएगा ना, जी का बोल जी, बेरा पाट जाएगा इसनै। किस बड़े वो होया करे, मुश्किल तै बरथाला करवा था, बड़े बड़े छोरे हांडैं सुथरे सुथरे, उनके ब्याह कोनी होंदे आज के टाइम पे। इब तेरी बारी आएगी के? मेरी बारी आएगी। पो पो करण लाग। पो पो तो हो जाएगी, ना होई सै तो। कितने कांकर है इसमें भी। कोई रे नहीं लाग रही है। कांकर काढूं थी इसमें, कोई रे नहीं जावे। फिर नू उतरया उतरया कुकर तेरा आज? ठीक है, उतरया उतरया। घर में काम ही इसे हो रहे हैं, उतरया मुंह तो रहेगा। वे चाचा अर चाची आ रहे थे, तमने बेरा नहीं सारी बातां का। बेरा मैं के घरां था, खेत में था। अरे छोरे ने तो जमा नाक कटा दी अपनी। मैं सोचूं क्यों हाथ ठाया, क्यों ठाया? आखिर ना हाथ ठुआ होगा यो। ना, ना, हाथ ना ठाइयो तम उसके ऊपर। तो ये फिर भी छोटा है, अर थप्पड़ मारण तै अर कुटण पीटण तै के वो समझ जाएगा? तो स्याणी एक बात बता तू, कितनी भुंडी बेइज्जती है। जब उसके माँ बाप उरा आ गए, अर फिर भी वो ना मान्या तो हाथ ठाणा ही पड़ेगा फिर। बेइज्जती ने तो के बेइज्जती है, घर की ये बात है, वे के बिगाने हैं, ठीक है, समझा के दोनों पासे। इब भी जे गलती करेगा नी तो इस बरगा बेशरम कोनी। ना, तन्ने विश्वास सै मान जाएगा? लागदा तो कोनी मन्ने मान जाएगा। तो फिर? कह्या करे, बाहर का खून मुंह लाग जाए नी, जे आदमी मानने कोनी करदा। नहीं, के करां, म्हारी तो जान आफत में आगी। ये तमे समझा के देख ले यार, मानना तो थारी। जिद माँ की मानदा ना, बाबू की मानदा ना, आपकी घरआली की मानदा ना, मेरी मान लेगा? किसी बावली बात करण लाग रही तू भी। एक बात बताओ, रजनी में के कमी है? सारा घर का काम करे, जो भी बात कहे सारी पूरी करण लाग रही है। कमी है, एक तो कमी है। मन्ने तो नी उसका कान दी है, आधा ठीले और ने, फिर बेरा पाटो इसने। उस कानी देख देख के दया सी आवे, बेचारी सारी हाण रोए जावे। दो बात आराम तै भी कोन बोल के करे उसके गेले। आओगा नी, खाऊ पाड़ू रहेगा जमा। न्यू कोई रहा करे, और इस तरह गृहस्थी चालेगी? चाल लिया गृहस्थी, नाक कटाओगा। अर मन्ने शुरू में कह दी थी बाबू तै, बाबू इसने ना नौकरी लगाओ तू, खेती में ठीक सै, हैं। बोले पढ़ रहा सै यो, नौकरी लगावांगे। हाँ, वे 2 रुपये दिए नतीजे नौकरी के। वे 2 रुपये आंदे दिखे नी, जे लालच हो जाए घर का ना भी, के जरूरी है, थारे गेला लाग जे नी, आपे बेरा पट जे। तो इब के राह क्या है अभी बता? न्यू बताओ, थारा भी भाण है, जे तड़कै नै बटेऊ न्यू करण लाग जे, तो थाने किसा लागेगा? भुंडा ही लागेगा। फिर या बात वो क्यों नहीं समझे भी तेरी भाण के लिए इस तरह कोई करे, तो उसने किस तरह लागेगा? के बतावां स्याणी, सारी ढाल समझा के देख लिया, माणसां की ढाल तो आखिर नै हाथ ठुआ होगा। छोरे, मैंने सोचू क्यों उठाया। आपका घर छोड़ के आवे, सब कुछ ओड़े छोड़ आवे, भी आगे घर बसाणा है। जे आगे भी इस तरह आवे नी, तो फिर छोरी किसे जोगी कोनी रहंदी। ना तो वह घरां, इस बात ने। ना तो वह घरां जा सकदी, ना उसने उरे सुथरी ढाल प्यार मिलदा, तो किते जाएगी वा? ये मौसा और के कह के नी गए, मन्नू बता। कहवा के थे, समझा दिया, इब तो मान गया वो, बाद में वे लक्षण करेगा, मन्ने तो लागदा कोनी सुधर जाएगा। चलो, रजनी तो किमे ना कहती। वा के कहवै थी बेचारी, उसे ने धमका दिए उनने। न्यू बोल्या, सुथरी ढाल तू भी रह ले। बता वा कौन सी आडी चाले है? माँ बाप तो बढ़िया है उसके तो, बढ़िया संस्कार दे राखे, लेकिन आप पर लाए गलत है। या बात तो मैं भी देखूं, दो-दो तीन-तीन दिन घरां कोनी बड़दा, फिर आपां के भी कह सकां, जे कहवांगे तो उसने बुरा लागेगा। तो कहना तो आप ही नै पड़ेगा स्याणी, बाहर का तो कोई कहनिया कोनी आवे। मन्ने तो लागे ढूंढ उजाड़ के छोड़ेगा वो। इतनी सुथरी बहू आ रही है, इसकी कोई कदर कोनी। जिस दिन या घर तै पैर ठा जाएगी नी, अपने आप बेरा पट जाएगा, हंडा का ढकणी में चून घाल ले। उल्टा नहीं बोल्या करें, समझाण की कोशिश करांगे। कितने दिन हो गए, साल 6 महीने होण हो रहे हैं समझांदे समझांदे, फिर भी उसने अक्ल कोनी आवे। तो इब के करां, इब तै न्यू मुंह उदास करके बैठेगी, घर का काम कौन करेगा? तो मैं के करूं, उस कानी सोचूं तो मर, उस कानी सोचूं तो मर। छोड़ दे इस बात ने और अपना काम कर लेगी। करूं ही और काम तो करना ही पड़ेगा, और इनके गेला मरूंगी के? मानेगी तो ठीक है, आपका भलाई खातर करां। बस यही बात थी के? यार, या बात छोटी लागे है के? के बात? तन्ने बहुत टेंशन है उसकी। मेरी तो तन्ने कदे ना करी इतनी टेंशन। तेरा तो कसूता काम है यार, मैं तेरे खातर है ना, चाहे कुछ भी कर लूं, ठीक है, पर तन्ने बात ये राखणी। करण ने के कर दिया मेरे खातर? जितना तन्ने करा ने, उस तै घणा तो मैं करूँ हूँ तेरे खातर, ठीक सै? यार, तन्ने मेरे खातर किमे कर राख्या, जब भी तो मैं ये चीजें करण लाग रहा हूँ यार, मैं उस तै किमे बोलता भी कोनी। दाऊ बोले और बिना बोले बालक हो गए मैं, बकवास करा उरे। तेरा तो है ना कसूता काम सै यार। एक कुकर मानेगी, न्यू बता दे मन्ने। मानना के था, अपना घर बसा ले सुथरी ढाल, छोड़ मेरा पंडा। सुन रीना। बोल। मैं तेरे ते एक के बात कहूँ हूँ, ये जो तू बार बार में धमकी दे ना छोड़ने की, ठीक सै, जब मैं छोड़ ना पाऊंगा ना, तो फिर देख ले, आँखां में गूठे दे रोओगी फिर। ठीक सै, रो लूंगी। इब कौन सा हंसूं, इब भी रोऊं हूँ मैं तो। यार। और तू के मन्ने छोड़ेगा, मैं तन्ने छोड़ूंगी। छोड़ेगा यो मन्ने। तू कोनी मानने के? कोनी मानना मन्ने। यार, मैं टेंशन में हूँ और फिर मानती कोनी इस बात ने। ठीक सै यार, तेरी टेंशन तेरी लुगाई तै खत्म होगी, मेरे तै खत्म ना होवे। हर टाइम तन्ने वाए दिखे है, यो कोई मतलब होया करे के? ये के चाहवै है, नू बता दे मन्नै। मैं नू चाहूँ, मन्नै मेरे हाल पर छोड़ दे अर तू अपणा घर बसा ले। बात है या। इसका समाधान निकल आया? हाँ, निकल आया समाधान। सोच लिए फिर? सोच ली मन्नै तो, सोच के कही है बात। जो तेरे हालात है ना, तेरी सोच देखण लाग रही हूँ मैं सारी। मन्नै तो यार इसा किमे कहा भी ना है तेरे ते, ठीक सै? मान जा बाबा, मान जा। ठीक सै यार, दिमाग खराब मत कराई। ठीक सै, जब तन्नै नू ए लागे है ना, ठीक सै, जा, जी ले अपणी जिंदगी। बेरा था मन्नै तो पहले। रजनी, मेरे से गलती होगी, मन्नै माफ कर दे, आगे ते इसी गलती कोनी करूँ, अर अपणे घरां नै जाओ तू। बेटा, मौके बार बार कोनी दिए जाया करै, अर वो एक मौका तमने खो दिया। थारे तै कही थी सुथरी ढाल, अपणा रिश्ता बचा ल्यो, अपणा रिश्ता संभालो, सुथरी ढाल घर बसा ल्यो। हे इस माफी की कोई जरूरत कोन्या। म्हारी छोरी नै हम अपणे घर नै लेके जावांगे गेल। किसी बात करो सो चौधरण, कोई बात ना, गलती तो माणसां ए तै होया करै। अर बाळक टिल्ली काम सै, कर दी गलती, अर माफी मांगण लाग रह्या सै, तो के बेरा। एक बात बता मन्नै, जे या एक गलती मेरी छोरी पै हो जांदी, फेर के करदे तम? माफ कर देंदे इसनै? ना चौधरण, माफी के लायक तो गलती कोनी। हम कौन सी इसनै बड़ाई देवां सां, हाँ कि इसनै बढ़िया काम करया सै, गलती सै म्हारे छोरे की। पर देख, इतना बड़ा फैसला ना ल्यो। एक बात बताऊं, गलती थारे छोरे की कोन्या, गलती सै थारे पूरे परिवार की। तमने सारी बात का बेरा होंदे होंदे भी तमने यो समझाया कोन्या, म्हारे ताईं कोन्या बताई बात। जे अगर तम पहला इसने समझा लेंदे ना घर ने बिठा के, तो या बात आज अड़े ताईं ना पहुंचा। अर मैं मेरी छोरी ने लेके जाऊंगी, ये जोड़ूं थारे आगे हाथ। बहुत घणा बर्दाश्त कर लिया मेरी छोरी ने। ये तो सिड़क पड़ गई होगी, हैं? बोलता क्यां कोन्या? गलती हो। ये गलती मानी ना। होगी। तम बोलदे कोन्या किमे, के सुणन लाग रहे हो इनकी? मैं सुणन लाग रहा हूँ। इब थारा फैसला सुणा सै, मैं भी बोल लूं। हाँ बोलो, थम भी बोलो। बेटा, जो ब्याह दी ने, वा न्यू कह्या करै बंध गयो सो मोती, हैं? अर या हांडै सै ना पत्ता चाट, ये छोरी, ये तो गोज गरम रहे सै ना, इतणे के पाछे पाछे हांडै सै। जिस दिन तेरी गोज खाली हो जाए, उस दिन छोड़ के जांदी रहेंगी। अपणी लुगाई पे ध्यान धर ले अर घर बसा ले। समझाया था भतेरा, भाई, इसा काम ना करी दोबारा, इसा ना करिए। फिर भी बेरा कोन दिमाग कड़ै जा रहा, कड़ै कोन जा रहा। तो फिर बाबू, कह तो दे, गलती होगी, आगे ते इसी गलती ना करूँ। तो जिब्बे सुधर जा रे। ईब के विश्वास करां, गलती कोन करेगा आगे? पहली तो न्यू कहा करदा, अक बिचौलिए ने रिश्तो कराया तो धर्म हो, और कराया भी करदा। और आजकल बिचौलिए ने मुश्किल हो जाए, गाल मिले सै, ये गाल तो ना दिवाओ। ना जी, हमने थारे ते कोई शिकायत कोन्या, हम थारे ते कोई उलाहना कोन्या देते ना। नू कह्या करै हैं, घर का सिक्का ही खोटा हो ना, तो दूसरे ने के दोष दे देवे। चौधरी साहब, आखिरी मौका दे दे, मैं आपका हाथ जोड़। हमने कोई गलती कोन कर राखी, गलती तो राहुल ने कर राखी, थम हाथ क्यों जोड़न लाग रहे हो? और इतनी बात बढ़नी कोन थी, उस दिन हम आए, उस दिन थम फूट जाओ और ना, तो आड़े ताईं बात कोनी पहुंचे आज। ठीक। एक को ना माफी मांगनी पड़े है ना, माफी नहीं मांगनी थी उस दिन। एक बात बताओ तुम, इतने जने सदस्य हो तुम घर में, तुमने किसने बेरा कोनी इस बात का? है इन सारां ने बेरा है। तन्ने भी कोन्या बताई म्हारे ताईं? तेरी बेबे ही थी या, कोई बेगानी तो कोन्या थी। के हो गया, माँ जाई कोन्या हो तुम? के करां छोरा? बताऊं मैं? बताण जोगी कोनी कोई बात, बतेरे समझाए, कौन सा ही बन माने ये तो। इसने तो वा कर दी, नानी कसम करे, द्यो तो डंड भरे, सारे कुणबे की नीची नाड़ करा दी तने। बेटी रजनी, तेरे माँ बापां ने समझा ने, मैं मानू सूं, माँ बाप की आत्मा इसी होया करे, बेटी का एक दो बार दुख सुन ले ना, तो उनका जी पकड़या जाया करे। पर बेटी, कैसे ना राहुल, आगे तो कोई इसी हरकत ना होगी। अर जो तू सोच रही है, अर तेरी माँ का वचन बेटी, यो कदम ठाणा ठीक कोनी। आगे फेर भी गलती की बाट देखो हो, अर किस बेस पे छोड़ के जावां छोरी ने, न्यू बताओ। ना जी, हमने कह दिया ना, ना होगी आगे तो गलती, बस आखिरी मौका दे दो। चौधरी साहब, आखिरी मौका दे दो, मैं तो मेरी पगड़ी धरूंगा। बैठो, बैठो। के रास्ता मेरे पर। के करण लाग रहे यो के करण लाग रहे हो? ना, ना, आगे तो नहीं करेगा। ये सिर पे अच्छी लागे है। मैं जो मार बैठो, बैठो तुम। बैठो। इसा काम ना करो ना, हमने भी बेरा सै भी छोरा ने गलती कर राखी सै। इसी गलती नहीं करेगा चौधरी छोरा, मेरा मरोड़ा मुंह देखेगा, इसी गलती करेगा तो। चौधरी साहब, बात तो सुन ल्यो कम से कम। देखो, ना तो कोई थारा फैसला लेण तै किमे होंदा ना, कोई म्हारा फैसला लेण तै। जिंदगी मेरी बेटी की सै, मैं यो फैसला मेरी बेटी पे छोड़ू हूँ। जो सा फैसला ये लेगी ना, भी इस घर में इसने रहना है, इस रिश्ते ने एक मौका और देना है, तो हम इसके गेली हाँ। बता बेटा। माँ। देख, रो ना, चुप होके बात बता। मैं कठपुतली ना हूँ कि जिस तरह ये चाहेंगे उस तरह मैं नाचूं, जिस तरह ये कहेंगे उस तरह मैं रहूं। मन्ने बहुत बार समझाने की कोशिश करी कि मैं इस रिश्ते ने खोना कोनी चाहती। आज अपने घर लौट के वापिस, छोड़ दो उस रास्ते ने। इन्होंने मेरी एक भी ना मानी और मेरे ऊपर हाथ ठाया। आज तक कदे ऊंची आवाज में भी बात ना करी इन्होंने मेरे गेल। और उसके चक्कर में आके इन्होंने मेरे ऊपर हाथ ठाया, मारा, पीटा। मेरी गलती क्या थी? तूने तो कहा कि छोड़ दे उसने। मान जा। ना नीचा फील कराओ, मेरे तो हाथ जोड़ के, मेरे पर ना माफ हो तो। आगे तो ऐसी गलती कोनी करूं, कहण लाग रहा मैं। बेटी, तेरा धणी सै, कोई बात ना। माँ, मेरा धणी था, जद भी मैं थारे ती कही थी, समझा लो अपने बेटे ने, समझा लो। जब तो किसे ने ना सुनी, जब तो बहू में कमी काढ दी कि तू गलत शक करे है। बेटी, कोई माँ बाप न्यू कोन चाह के मेरा बेटा बेटी गलत चाले। आई बात समझ में? अर भरया घर का ठोकर मार के ना जा बेटी, इबकै इबकै माफ कर दे, तेरा आगे हाथ जोड़ू सूं। रजनी, मान जा, सारे तेरे भला खातर। चौधरी साहब। बेटी, गलती का पछतावा साफ कर दे। आगे तो कोन्या होगी गलती इस पे। चौधरी साहब, देख लिए बेटी के संस्कार, अर एक आपके बेटे के संस्कार देख लो। ये न कहे संस्कार, आज भी मेरी बेटी है ना, माफ करण लाग रही है। अर मैं हाथ जोड़ू हूँ, आगे तो अगर कोई शिकायत आ गई ना, मेरे तो बुरा ना जानियो। आप हाथ ना छोड़ो जी, आप तो मैं छोड़ दूंगा। पानी तो झील में ही डटेगा। अर आज तेरे, तू इसकी आंख्या में आंख मिला के एक बार देख, यो तेरा ही शरीफ, यो तेरा ही रहेगा। इसने इतने बड़ा पछतावा हो रहा है। बेटी, कर दे माफ। किते कोनी जाऊं मैं, कर दिया मैंने थारे ती माफ, क्योंकि मैं एक औरत हूँ और औरत ने हमेशा एक ए बात सिखाई गई कि उसने नहीं करना चाहिए। मैं तो यो घर बसाना चाहूँ अपना, थारे ऊपर छोड़ दिया कि तम इस आगे किस तरह चलाओगे। ठीक है, तेरा हाथ जोड़ूं, आगे नहीं जाना कोनी तेरा, माफ कर दे मन्ने। बाबू, मेरी वजह से थामने भी सुणन नै मिली, थाम भी मन्ने माफ कर दियो, थारा दिल दुखाया मन्ने। ठीक सै भाई, तन्ने गलती मान ली। आड़े की आड़े बस्या का बस्या रह गया बेटा। और की। खया करे ना। अरे बहू एक बार घर तै पां ठा जा ना, तो बड़े झमेले जुलूस लिकड़ जाया करे रिश्तेदारियां में, गाम गुआंडा में। अर बेटा, वा बात हो जाए है, वा रस्सी टूटे पाछे गांठ पड़ जाया करे ना, वा गांठ पड़ जाया करे, जिब रिश्तेदार तक बात पहुंच जाया करे। अर बेटा, म्हारी इज्जत बचा दी। अर लाडो, यो घर बार सारा थारा ए है, मौज तै रहो, सुथरे ढाल रहो बस। घर में बहू ए नहीं होगी तो यो आंगन बीन बना हो जाएगा ये। हम क्यां के सहारे रवांगे बेटा? म्हारी सारी टीम की तरफ तै मीठी मीठी प्यारी प्यारी राम राम। स्टोरी तमने देख ली होगी भाई, अर नहीं देखी सै तो कसूती गौर तै एक एक सीन ने देखियो, इस तै इतनी समझ मिलेगी, घणे नहीं ना तो भाई 99% आदमी न्यू समझ जाएंगे, लुगाई, छोरी, बेटी, सारी न्यू समझ जाएंगी अके हाँ भाई, आड़ै सी किस्म अच्छी शिक्षा दी गई है। देखो, बेटी ने ब्याह हुआ, माँ बाप कालजा ए लिकड़ जाए, जिस दिन बेटी की विदाई हुआ ना, धन भी गया और बेटी भी गई, तो भाई उन माँ बाप पूछ के देखो, 20-22 साल पाले हैं, पढ़ावे लिखावे हैं, और फिर वो ब्याह थ्या की घाल दे हैं ना, और आगला परिवार ऐसा मिल जाए, के तो सासू ए चंडाल मिल जाएगी, और के फिर भाई कुत्ता का ताण बाछड़ू कूद्या करे, जब खसम चंडाल मिल जाए ना, तो पांजे लागणे बड़े मुश्किल हो जाए हैं। तो म्हारा कहण का मतलब यो है भाई, ब्याह पाछा अपनी बहू ने लक्ष्मी बना के रखो भाई, सोच समझ के घणे सुथरी ढाल रहो। जगह जगह मुंह मारण तै अच्छा, वो ही लाड प्यार, वो ही प्यार प्रेम अपना घर में दो, अपना परिवार में रहो, तो उसतै अच्छी कोई बढ़िया बात नहीं। सुख शांति बनाए रखो। इसी के साथ जय जवान, जय किसान, जय भारत, जय श्री श्याम।